बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लतीफ सरकार अले रहमत चयो आहे त सारी रात सुभान खे जागी जिन याद कयो अदियूं अब्दुल लतीफ चवे तुंहिंजे मिठी लॻो मान घोड़े कन सलाम अचो आसण उनखे। अॼु वाकई गोहिस्तान जा प्यारा माण्हू ही झांगेड़ा सांगेड़ा मारवड़ा हज़रत जाम लोहार अले रहमत जे अंगण ते सलामी थियण जे लाइ हाज़िर थिया आहिनि ऐं ही मोहब्बत जी महफ़िल आहे जंहिंमें तव्हां असां वटि कई सुघड़ महिरबान आया आहिनि जिन में तमामु सुठो असांखे मवाद मिलंदो। उन्हनि में असांजे लाल साईं जे नगरी जो तमामु ख़ूबसूरत सुघड़ जेको असांजे महफ़िल जो मोर आहे ख़ासि एज़ाज़ी महिमाननि में शुमार आहे साईं जो ऐं तमामु प्यारो सुघड़ ग़ुलाम रसूल सोलंगी तव्हांजे भरपूर ताड़ियुनि जे गूंज में तव्हांजे साम्हूं सुघड़ाइप जे हुनर जो फन ॿुधाईंदो। वरी वरी भरपूर ताड़ी वॼा साईं जे लाइ साईं ग़ुलाम रसूल सोलंगी साहब लाल साईं जे नगरी जो महिमान। बिरादरान इस्लाम अजीज मिलत मानवारा मुर्शिद साईं सैयद बाकर अली शाह साहब संदस साहिबजादा साईं मस्तान शाह साहब मोहतरम साईं पहलाज रतनानी साहब साईं अब्दुल्ला शेख साहब औरंगजेब ब्राह्मणी साहब असांजे सिंध जो भलोड़ सुघड़ नड़बेत अलीगुल भट्टी साहब जान मोहम्मद भट्टी ऐं हिन सॼे पंडाल में आयल पांधियरनि खे अस्सलाम वालेकुम हक़ मौजूद। मुझा साईं लतीफ सरकार के बेत सां शुरुआत थींदी छो त लतीफ सरकार सुर सारंग में चयो त मोटी मांडराणनि जी वारे के वार मोटी मांडराणनि जी वारे के वार विजू वसण आयूं चोडस्ती चौधार के उठी हलियो इस्तांबुल के मुड़ियों मगरब पार के चिमकन चीन ते के लहन समरकंदर सार के रमी पयूं रूम ते के काबिल के कंधार के दिल्ली के दखन के गुड़न मथे गिरनार किन जुंबी जैसर मीर ते ना बेकानेर बकार कनी भुज भुजायो कनी ढट मथाई ढार कनी अची उमर कोट ते हो वसाया वलहार साईं सदाई करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार ही आलम सब आबाद करी पर मोटी मांडराणनि जी भरे कयाई भेज विजू वसण आयो सारंग चढ़ियो सेज तहे ही नूरियूं नवाज़ियूं दहुणा ॾेई ॾेज बिज खणी पट हलिया हारी मजा हेज तह राज़ी मजा रेज ही आलम सब आबाद थियो। क़िबला साईं असांजे सिंध जे सुघड़ाइप जा 12 फन असीं जे 12 फन इंशाअल्लाह ॿुधाईंदासीं त मां सम्झां थो असांजा सुघड़ वेठो अलीगुल भट्टी ख़ुदा जो कसम सुबुह थी वेंदो हिकिड़ो अलीगुल भट्टी बीहे त मां सम्झां थो त सुबुह ताईं हुन खां बेद कोन कंदा एतिरो असांजे सिंध जे सुघड़नि खे मवाद आहे। पर रब जी वहदानियत ते मुंहिंजे उस्ताद चयो त तूं अल्लाह तूं आहीं तूं बेपरवाह बारी तूं अल्लाह तूं आहीं तूं बेपरवाह बारी कन खे सदन में संधन में के लंगड़ा लाचारी कन खे गारी गणतन में कन खे बदन में बहारी के मोगाद की न मुल्क में किन खे होश गणो होशियारी के कारवा करी कोझा किन खे दिनई हुसन हजारी के पेरे तो प्यादल क्या किन खे सरसड नहीं स्वारी के खान सुमारी खटुन ते किन खे पट ते पाथारी के त दौलतमंद की न दुनिया में किन खे सिकाई उम्र सारी के त वेचारा नाबीन थी विया निपट किन खे चिटी नजर चौधारी किन खे अखर न तो अलग जो के काबिल वडा कारी इहा कुदरत जी करारी जेका दादा न ॾिठम इन दुनिया में। पर बे फकीर वरी चयो त अल्लाह तेड़ो ॾींदड़ा न की दान खुटे न की नान खुटे 100 साल हयाती इंसान जी उन जो नथो एहसान खुटे मेज़बान आयो मालिक नथो मानी संगे मेहमान खुटे खाल कजे त खुदाई जो नथो सदन का सामान खुटे एड़ी पर जे पालन लाए सरदार खुटे सुल्तान खुटे व्यावंड वठी किरोड़े वली नथो कुदरत में कुरान खुटे जे हेदर लड़या हक जे खातर काफे हां कुफरान खुटे पर ॾिसो बुझल जो अची हिक कलमे खातर ईमान खुटे हिन नफ्स निभागे जो नथो गोड़ खुटे गमसान खुटे हित शफात आहे शाफी जी पर लोचण में लुकमान खुटे तो तीर कमान मां निकरी खुटे पर नज़र जो नथो निशान खुटे या मैदान भली खुटन पिरी पीरल नथो मोहब्बत जो मैदान खुटे नथो मोहब्बत जो मैदान खुटे मोहब्बत एड़ी थिया फकीर जो मोहब्बत जो मुल ही कोन मुझे उस्ताद मोहम्मद मलूक चयो त मोहब्बत चीज महांगी जिन जी कीमत के न कराई
साईं बेत हिकिड़ो सुर सत मोहब्बत चीज़ महांगी जिनकी कीमत के न कराई के सजो किसो वडो आ जंहिं लऊं लेला सा लाई वलियो पकोड़े जान वसन इश्क जी अलगी पाई मुल्ला वेचारे मजने जिस कुटी खाई त खपाई पो मुल्ला मतारो थी वियो यारो हिन सजण रत सुकाई मोहब्बत चीज़ महांगी जिनकी कीमत के न कराई पर आए सिलेंडर ने भाग जी सा जतन की न जगाई हंसी सुर मट बोल आए सिलेंडर ने भाग जी सा जतन की न जगाई पुनल खणी परदेस या डेरन कई त डिंगाई ससुय के सूर नहीं सा जतन कई त जुदाई डूंगर दा काकर रे वा का एण पहारत आई मोहब्बत चीज महांगी जिनकी कीमत के न कराई पर सोणी के सुख साड़ जी सा चाची कई न चंगाई काहे आई कुनन में उन सा भेले कई न भलाई मोहब्बत मंज मिहार जे उन सुरकी पीती सवाई अमर सान अल्लाह जे वो लिखे लोड़ाई मोहब्बत चीज महांगी जिनकी कीमत के न कराई पर झंग सियाल में जोगी बंजी रांझन रमज़ रचाई तख्तदार दा वाली जिंद सुबह जे मुरली वजाई हीर मुदी पई हंजू हारे त फकीर निंद फिटाई ओ पदवनांग जो कह करे अची झाड़ रांझन का रखाई मोहब्बत चीज महांगी जिनकी कीमत के न कराई पर फराद जी दिल फकीर चवे शीरीन पान छुपाई पीकम सान टक्कर जी ते कामल कई त कटाई बाग बरजी भरपूर करे या आशिक वाही वाही शीरीन मरी वई फराद के चे बानी गाल बुधाई मोहब्बत चीज महांगी जिनकी कीमत के न कराई पर गोड़ती गिरनार में उते बीछल दर्द तपाई सोरठ तेरे मदियो मेड़े मंगते कई त मदाई श्रीवर सोरठ जी के वेरिय यार वढाई आश के अबासी चे पो कंध कांगी ची कपाई मोहब्बत चीज महांगी जिनकी कीमत के न कराई पर मुमल माड़ी मकर जी दिस खूह मतान खणाई कई शेर शही थे और बिने दी बाजी बनाई महल मंज मल्लूक चे या राणी गाल रहाई महल छडे मुमल आखिर आड़ा मथा आई ही मोहब्बत चीज महांगी जिनकी कीमत के न कराई मोहब्बत चीज महांगी दा जिनकी कीमत के न कराई पर उमर बाणे दे मारवी चेती उमरा बाणे देह में हुते सामायूं साऊं मुझे भी मली रही तू लुबियो लहन लाऊं हिते हेकल ॾियाऊं हुते सथरा सरजन जो उमर अबाणे पार जी अथ में लिंगन ते लाई असी पेट पारियो पंहिंजो खबड़न मां खाई ये जेका ॼारनि में जाई तेखे सामर सा तू सुमरा उमर बाणे पार जी अथ नहन ते मेंदी साकी न बोड़ींदुसि तुंहिंजे बोड़ में मुंहिंजी लही जा वेंदी हाणे धुर वञी धोंदी उहे मेरा मारवड़नि सां मारवी तो छा ॾिठो मलीर में तो ते ऋण पट में लाडलाऊ माण्हू हलनि लॾा खणनि लती वजी गवैया तो उमर बादशाह चवे थो त मारवी तुंहिंजे मुल्क ते रुगो बरपट बया बान तुंहिंजा ॾोथी हलनि था ॾुख में खणी सूरनि जा सामान पोइ जे लॻे वाह तूफान तजी वारी वरे न वात में चए दामर तो मूंखां पुछो हिते हुनर फकीर चए थो जतो ई की मासूमरा पखुरिया पटींदे कुंभार वड़ंदा नुहणनि सां विरोही क़ौम थे मोची मुड़िया जमाली इहो थे ब्रह्मणी थी पे मासूमरा जो कहेरी तो करी कहानी एडा तो करी मुरीदानी पंहिंजो न कंदो मारवी ही तो रुगो ज़ात जा नाला वता ऐं समझ कोन तो चयो छा हाणे से हुनर जी चीर चेती दामर मुखे मां बुधायो उमर बादशाह तुझो भाव मुखे वडी सिक हो गई मां पंजो भाव दिसा जेमल तो बादशाही लिबास में अचे खूह ते उठो शाय पानी घुरियो मायूं यूं घणियूं पर मुचो मता मुजो उमर भाव जे सभिन का अग में मां पानी खणियास तो मुखे खंबे खणी खयो हाण चेती हुन जतो ई की मैं सुमरा पखिया पटी दे जतो ई न जिया तो कई मैं सुमरा पखे राज पटी दे मुचो उमर मुजो भाव कुंभार वड़ंदा नुहणनि सां कीअं ॿाहिरि वड़ंदा न्याणियुनि सां अदा बिरोही क़ौम थे अदा बुरो ही कम थे मोची मुड़ी हां जमालियो थे सीधा मुंह चई त मुड़ी हां जा महल इया थे पर ब्राह्मणी थी पे ना सुमरा जो कहेरी तो करी ब्राह्मणी ने बेरहम हानी थी पे ना सुमरा जो एडा कहर तो करी कहानी एडा तो करी मुरीदानी पंजो न कंदी दोहान एड़ा तो करी मुरो घणी पंजो न कंदी भला मारवी तो आखिर छा क्या चेती दुखी है मैं सुमरा टिकी न है मुंह सही ही हुनर ता सजा पता तेर है मारवी जैसी दुखी है मैं सुमरा टिकी न है मुंह चौंकी बाणे पार जी पंजी है तू छकी बाणे पार जी सती न है मुंह अठिया बाणे पार जो नवलो आयो मुंह दहलिया बाणे पार दे हली गोला ला तू न त रानी बाणे पार दे हली बार आ तू यके या यके विंदसाण यको न कर मुझे मार सादा उमर मारवी ही तू ता सजा तेरा पता वठी वई मां समझ कोन तो मुखे चयो छा जी दुखी है मैं सुमरा टिकी ना है मुंह दुखी टिकी न दुखी है मैं सुमरा मारू किथे वकेली रात टिकी ना है मां
मारे कंबाया कुफार मिया हसन हुसैन हिमायत में या दीन वधाए दीनदार मिया अवल पैदा आदम छो जिते कुर्ब कया करतार मिया कयो बारी हवाले बिश्त जे थियो हवा जो उतार मिया पर खाकी पतलो खाक जो पियो खापी खतादार मिया हाण कन दई बुध किसो पंहिंजो वेही कर विचार मिया तू पैदाश केड़े पानी जी तुझो केड़ो मुल्क दार मिया परवर तोखे पेटे पालियो साईं जी सरकार मिया 10 महीने देह में आए आदम की इजहार मिया उघाड़े सिर इंसान को आए थी मानू मुसु मोचार मिया खोराक तुंजी खीर हो गयो दुके जो दीदार मिया साल 3 में सुरत पई तो विख कई विझार मिया साल 3 में सुरत पई तो विख कई विझार मिया पूरे साल 5 में थी खाइण जो तो कुमार मिया डाढा वरिया 10 में पे सब की सिंगार मिया पचर पड़ई 15 में की बुरा कम बेकार मिया 20 वरे वाह मथे में थे कापड़ी जवान कंधार मिया 30 वरे तेली माने थे जो बन जो जिनसार मिया 40 वरे चाह बराबर कोजा कम किरदार मिया पूरे साल 50 खाते पोया कुल प्रकार मिया पो तो 60 वरे में सोच खत्म थी अकुल वियो इख्तियार मिया ही कारा निकरी कुल हलिया विया अच्छावार अपार मिया 70 में ची सूर समाया कठे दर्द हजार मिया 80 में मत खजी वई न खिलो करी खीकार मिया 90 वरे जो नंढड़ो बार वियो होश कुटी हकदार मिया 100 साल पूरा थिया दाथी तो वणण जो बमार मिया पो त चारण चमको लेकर जतंद वजाई तार में जी हां से इजराइल घूमे जो कदे न करे इंदी मथा फकीर चारण सदे इजराइल हजरत इजराइल चारण चमको लेकर जतंद वजाई तार में सदाई मगन सावण जी न की सदा बाग बहार में दुधो खीर ठणे न पे तोड़े हिला करी हजार में ओ वंदड़ पानी वही जो दूर परे दिलदार में दम टूटो दावा वई छिनु गुल गिरनार में आयो मौत मथे ते न टेम करे काटार में पो त खणी रखंदई खट ते तो लाश करे लाचार में वेंजारे तो के वेस कराइंदा पाड़े चा पुमार मिया तो खड़खड़ वाई वात में तो हर को कदो हेकार मिया त दामन परे उमणे ओडे अल्लाह जे आधार मिया पो त केराई रे जी कब्र में छते उंद अंधकार मिया सफर वडो थई सुन जो छते वसे नवणकार मिया इंदे बाहर जे बख में थी तेडी मल तैयार मिया हुंदे सदाई हेकलो पे रोंदे ज़ारो ज़ार मिया ज़ारी ज़ारी कब्रदारी जाने जाने हार मिया इंदई संतरी सरकार जा पो कावड़ जी कहार मिया हां फकीर जदो मलाइक पुछाणो करण पे इंदई संतरी सरकार जा पो कावड़ जी कहार मिया कारा दफ्तर कुल खणी इंदई करे उदार मिया त कैल तो किरदार जी कर खोले खबर चार मिया अमल केड़ा आंदा थे बारी जी बाजार मिया उम्मत यही किन जो इंसान केड़ो नबी थे दरबार मिया जी पढ़ी कलम करी मते तिंदे पतणो करी पार मिया पर जे गरम तो निगार जी वसिंदा गसो ने ते गार मिया बचाए ने बहर खाशर साईं रब सतार मिया के तकरीबा कुन में तस्वीर करे सत्कार मिया के त लेखो लाए लाल क्या के वरी आया मंज आजार मिया थियारण हवाले रमतला के तख्त गणी ताजदार मिया सिकंदर दारा सुल्तान रुपया कंबदा गंगीदार मिया त मशर जे मैदान में तू हामिद जी हरवार मिया पाए पांद गिची में तो पिने दर पे नार मिया त माफी दे मंठार मिया चल ओकार में सीर अंबासी चे वक्त घणो वठी आयो असा जा ॿिया भलोड़ सुगड़ वेठा न पर हिकड़ो सिंगार महबूब मुस्तफा जरे महराज ते वियो तरी फकीर चो तो केड़े नमूने वियो तो भली आए भला परी तुझो शाही आए शान अलम दफा वनास ते तो ते कादर लाथो कुरान कद जाओ मिन अल्लाह नूरु व किताबुल मुबीन यो अल्लाह के ऐलान मुरसल जो महराज ते उब मथे आसमान अवल इमामत के अंबियान जे ते अहमद थियो अगवान को बुरा कायो बिस्तमा जे ते सुनो सामान सोनलो न ते स्वार्थी बैठो खुशी सा कान बीठा हुआ सो बहारी में हुरू मलाइक हैरान लाला उताहो लगी तो जुतिय सुदो जवान कीकार कयो खुशी सा जो मालिक जो मेहमान पंजा मंजा पंजवत करे उम्मत दे एहसान मोती आयो मीर मोहम्मद जिते होस माग मकान त अजाब करो लिबे कुदरत सा न हो दरते को दरबान तारीफ होने जी ताकत न छा आदम कदो इंसान अचो तो दुआऊं गुरु दिल सा मानियो महशर मैदान सवली थींदी सोलगी चवे दिल पर रखंदो ध्यान असा जो ज़ाहिर वेठो ज़मान को ये जमायत खे लॻो जन्नत में हक मौजूद